ਫਿਰੋਜ਼ਪੁਰ ਦੇ ਵਿੱਚ ਕਈ ਟਰੱਕ ਰਾਸ਼ਨ ਦੇ ਲੈ ਕੇ ਆਏ ਨੇ ਵੀਰ ਪੁਪਾਲ ਤੋਂ ਆ ਗਿਣਤੀ ਮਾਰ ਲਓ 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 ਟਰੱਕ ਲੈ ਕੇ ਇਸ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਪਹੁੰਚੇ ਨੇ ਬਾਈਹੂਰੀ ਔਰ ਗਲਬਤ ਕਰਦੇ ਆ ਔਰ ਕਿਸੇ ਵਿਧਾਇਕ ਨੇ ਭੇਜੇ ਨੇ ਉੱਪਰ ਬੈਨਰ ਦੇਖ ਲਓ ਪੁਪਾਲ ਵਾਸੀ ਵਿਧਾਇਕ ਨੇ ਮੱਧਿਆ ਪ੍ਰਦੇਸ਼ ਤੋਂ ਇਹ ਟਰੱਕ ਆਏ ਨੇ ਕਿਹੜਾ ਨਾਮ ਹੈ ये विधायक साहब का जिनके ये ट्रक यहाँ लेके आयो इनका नाम है आरिफ मसूद साहब ये मध्य विधानसभा के विधायक हैं जो मध्य प्रदेश में भोपाल ज़िले के अंदर हैं मौजूदा विधायक हैं मौजूदा विधायक हैं ये इन्होंने एक आपदा को तो देखते हुए वहाँ की पब्लिक से एप्लीकेशन की थी कि वहाँ ज़रूरत है इस चीज़ की तो भोपाल वासियों ने दिया तो उनके रेफरेंस से ये यहाँ पर आया मतलब विधायक के कहने पे उन्होंने पब्लिक को कहा और पब्लिक ने इकट्ठा करके राशन दे दिया और ट्रक भर के यहाँ पे ले ऐसे हो गया हाँ बहुत आसानी से बहुत आसानी। ये सिर्फ तीन दिन में विधायक जी के कॉल पर हुआ ओके यहाँ पे तो नहीं ऐसे होता कि एक विधायक कहे और पब्लिक उसके कहने पे इतना राशन इकट्ठा करते हैं हाँ लोग कहें आम लोग तो हो जाता काफ़ी लोकप्रिय विधायक हैं वो हिंदू मुस्लिम सिख ईसाई सबको एक बराबरी नज़र से देखते हैं वो ओके ओके कितने ये दस ट्रक हैं ये दस कंटेनर हैं पूरे क्या क्या है सर इसमें इसके अंदर राशन का पूरा सामान दाल चावल तेल और बाद में मुफ्ती उस्मान साहब ने कहा कि मच्छरदानी और तिरपाल की ज़रूरत है तो मच्छरदानी और तिरपाल भी है मतलब जो घर में ज़रूरत है वो सारी ले आए जी जी, जी घर की ज़रूरत के पूरे सामान है और बाकायदा इसके पैकेट्स बनवाए विधायक जी ने अपनी नजरों के सामने बनवाए पूरी टीम के सामने बनवाए पैकिंग उन्होंने सामने करवाई फिर उसके बाद रवाना करने आए हमें फिर उसके बाद और पता वीडियो से लगा आप लोगों को वीडियो से भी इतना कुछ वहाँ पे तबाही हुआ है हाँ ये वीडियो सोशल मीडिया के जरिए से बहुत ज़्यादा मालूम हुआ वहाँ पर क्या कहना चाहोगे यहाँ पे आए हो फिरोजपुर में सर अब आए तो जब हाँ जाके देखना चाहते हैं कि कैसा क्या तबाही आई है तो हम उसके लिए बहुत तो निंदा करते हैं ये कहना ज़्यादातर लोग उस समय भी ले आते हैं जब पानी होता है लेकिन मुझे लगता है जैसे अब पानी उतर रहा है अब ज़्यादा जरूरत थी लोगों को अभी आप बड़े सही टाइम पर लेके आए हो जी सर अब हमें जैसा पता चला हम उस हिसाब से लिया है अब आगे आगे देखेंगे क्या होता है बाकी और जरूरत पड़ेगी तो लाइंगे यही है ਹਾਂਜੀ ਉਸਮੇ ਮੈਡੀਸਿਨ ਵੀ ਹੈ گاڑیوں ਮੇਂ ਹਮ ਲੋਗਾਂ ਕੀ ਜੋ ਕੰਟੇਨਰ ਆਏ ਹਨ ਉਸਮੇ ਮੈਡੀਸਿਨ ਵੀ ਹੈ ਚੱਪਲ ਵੀ ਹੈ ਬੱਚੋ ਕੇ ਬੜੋ ਕੇ ਸਭ ਚੀਜ਼ੇਂ ਜ਼ਰੂਰਤ ਕੀ ਜੋ ਵੀ ਚੀਜ਼ੇਂ ਹੈ ਸਭ ਚੀਜ਼ੇਂ ਹੈ ਉਸਮੇ ਕੰਪਲੀਟੇ گاڑیوں ਮੇਂ ਹਮਾਰੇ ਤੇਰਪਾਲ ਵੀ ਹੈ ਮੱਛਰਦਾਨੀ ਹੈ ਵਗੈਰਾ ਵਗੈਰਾ ਔਰ ਸਾਮਾਨੇ ਉਹ ਵੀ ਹੈ ਹਰ ਚੀਜ਼ ਬਿਲਕੁਲ ਤਾਂ ਅਸੀਂ ਵੀ ਧੰਨਵਾਦ ਕਰਦੇ ਆ ਇਨਾ ਵੀਰਾਂ ਦਾ ਜਿਹੜੇ ਵੀਰ ਇਹਨਾਂ ਨੇ ਕੋਈ ਇਹ ਨਹੀਂ ਦੇਖਿਆ ਵੀ ਕੋਈ ਮਸਜਬ ਚਾਹੇ ਕੋਈ ਮੁਸਲਿਮਾ ਚਾਹੇ ਕੋਈ ਸਿੱਖਾ ਚਾਹੇ ਕੋਈ ਵੀ ਆ ਉਹਨਾਂ ਨੇ ਇਹ ਨਹੀਂ ਦੇਖਿਆ ਕਿ ਪ੍ਰੋਬਲਮ ਇਹਨਾਂ ਦੇ ਆਈ ਆ ਤਾਂ ਸਾਡੇ ਵੀ ਪ੍ਰੋਬਲਮ ਆ ਆਪਦੀ ਪ੍ਰੋਬਲਮ ਸਮਝ ਕੇ ਇਹਨਾਂ ਨੇ ਔਰ ਇਹਨਾਂ ਦੇ ਵਿਧਾਇਕ ਸਾਹਿਬ ਨੇ ਇਹ ਟਰੱਕ ਭੇਜੇ ਨੇ ਔਰ ਮੈਂ ਵੀ ਹੈਰਾਨ ਆ ਵੀ ਵਿਧਾਇਕ ਸਾਹਿਬ ਨੇ 10 ਟਰੱਕ ਭੇਜਤੇ ਆ ਔਰ ਇੱਥੇ ਵਿਧਾਇਕ ਕਿਸੇ ਨੂੰ ਕਹਿ ਦਈਏ ਵਿਧਾਇਕ ਦੇ ਕਹਿਣ ਤੇ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਵੀ ਸ਼ਾਇਦ ਕੋਈ ਖਾਲੀ ਟਰਾਲੀ ਵੀ ਨਾ ਭੇਜੇ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਇੱਥੇ ਜਿਹੜੇ ਹਾਲਾਤ ਨੇ ਫਰੋਇਪੁਰ ਦੇ ਪਰ ਇੱਥੇ 10 ਟਰੱਕ ਵਿਧਾਇਕ ਦੇ ਨਾਮ ਤੇ ਜਾਨੀ ਕਿ ਵਿਧਾਇਕ ਨੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਅਪੀਲ ਕੀਤੀ ਪੁਪਾਲ ਦੇ ਵਿਧਾਇਕ ਨੇ ਪੁਪਾਲ ਦੇ ਰਹਿਣ ਵਾਲੇ ਔਰ ਲੋਕਾਂ ਨੇ ਇਹ ਜਿਹੜਾ ਹੈਗਾ ਟਰੱਕ ਭੇਜੇ ਔਰ ਵੇਖੋ ਫੈਨਸ ਕਲੱਬ ਲਿਖਿਆ আরিਫ ਮਸੂਦ ਫੈਨਸ ਕਲੱਬ ਫੈਨਸ ਕਲੱਬ ਜਾਨੀ ਕਿ ਜਿਹੜੇ ਐਮ ਐਲ ਏ ਸਾਹਿਬ ਦੇ ਫੈਨਸ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਸਾਰਿਆਂ ਨੇ ਪੈਸੇ ਇਕੱਠੇ ਕੀਤੇ 200 400 1500 ਜੋ ਵੀ ਕਿਸੇ ਦੀ ਸ਼ਰਧਾ ਸੀ ਔਰ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇਹ 10 ਟਰੱਕ ਭਰ ਕੇ ਇੱਧਰ ਫਿਰੋਸਪੁਰ ਭੇਜ ਦਿੱਤੇ ਔਰ ਅੱਜ ਇਹ ਟਰੱਕ ਇੱਥੇ ਫਿਰੋਸਪੁਰ ਪਹੁੰਚੇ ਨੇ ਔਰ ਇਹ ਸਾਰੇ ਵੀਰ ਇੱਥੇ ਹੁਣ ਪਿੰਡਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਜਾ ਕੇ ਦੇਖਣਗੇ ਕਿ ਕਿੰਨੀ ਇੱਕ ਮੁਸੀਬਤ ਆ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਕਿੰਨੀ ਇੱਕ ਪ੍ਰੋਬਲਮ ਆ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਔਰ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਉਹਨਾਂ ਦੀ ਮਦਦ ਕਰਨਗੇ ਔਰ ਅਸੀਂ ਵੀ ਇਹਨਾਂ ਲੋਕਾਂ ਦਾ ਧੰਨਵਾਦ ਕਰਦੇ ਹਾਂ ਕਿ ਇਹਨਾਂ ਇਹ ਇੱਥੇ ਰਾਸ਼ਨ ਲੈ ਕੇ ਆਏ ਨੇ इन्होंली ले आए हैं इन्हना बहुत बहुत धन्यवाद है सर आपका बहुत बहुत धन्यवाद आप लोग मुसीबत के समय हमारे साथ खड़े हो हमारे लोगों के साथ खड़े हो धन्यवाद आपका आपका भी बहुत बहुत धन्यवाद बिल्कुल धन्यवाद सर आपका हाँ शुक्रिया आप लोग एम एल ए साहब कोई बोल देना धन्यवाद कर रहे हैं ठीक ठीक आप लोग साथ खड़े हो मुसीबत के टाइम अगर कोई साथ खड़े अच्छा लगता है ਮੈਨੂੰ ਆਪਕੋ ਵੀ ਅੱਛਾ ਲੱਗੇਗਾ ਮੈਨੂੰ ਵੀ ਅੱਛਾ ਲੱਗੇਗਾ ਕਾਫੀ ਅੱਛਾ ਲੱਗਦਾ ਹੈ ਮੁਸੀਬਤ ਕੇ ਬਿਲਕੁਲ ਤਾਂ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਕਰਦੇ ਅਸੀਂ ਇਹਨਾਂ ਦਾ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਇਹਨੇ ਟਰੱਕ ਲੈ ਕੇ ਆਏ ਆ ਫਿਰੋਜ਼ਪੁਰ ਦੇ ਵਿੱਚ ਐਂਟਰ ਹੋਏ ਨੇ ਥੋੜੀ ਦੇਰ ਦੇ ਵਿੱਚ ਟਰੱਕ ਵੰਡੇ ਵੀ ਜਾਣਗੇ ਔਰ ਤੁਹਾਡੀ ਇਸ ਬਾਰੇ ਕੀ رائے ਹੈਗੀ ਆ ਉਹ ਵੀ ਕਮੈਂਟ ਦੇ ਵਿੱਚ ਜ਼ਰੂਰ ਦੇਣਾ ਫਿਰੋਜ਼ਪੁਰ ਤੋਂ ਕੈਮਰਾ ਪਰਸਨ ਦੇ ਨਾਲ ਸੁਖਵਿੰਦਰ ਸਿੰਘ ਫਿਰੋਜ਼ਪੁਰ ਦੇ ਵਿੱਚ ਕਈ ਟਰੱਕ ਰਾਸ਼ਨ ਦੇ ਲੈ ਕੇ ਆਏ ਨੇ ਵੀਰ ਪੁਪਾਲ ਤੋਂ ਆ ਗਿਣਤੀ ਮਾਰ ਲਓ 1 2 3 4 5 6 सत अठ नौ दस दस ट्रक लेके इस जगह पर पहुँचे ने बाईहुरी और गलबात कर दें और किसी विधायक ने भेजे ने उपर बैनर देख लो भोपाल वासी विधायक ने मध्य प्रदेश तो ये ट्रक आए ने क्या नाम है ये विधायक साहब का जिनके ये ट्रक यहाँ लेके आयो इनका नाम है आरिफ मसूद साहब ये मध्य विधानसभा के विधायक हैं जो मध्य प्रदेश में भोपाल ज़िले के अंदर हैं मौजूदा विधायक है। हैं मौजूदा विधायक हैं ये इन्होंने एक आपदा को देखते हुए वहाँ की पब्लिक से एप्लीकेशन की थी कि वहाँ ज़रूरत है इस चीज़ की तो भोपाल वासियों ने दिया तो उनके रेफरेंस से ये यहाँ पर आया मतलब विधायक के कहने पे उन्होंने पब्लिक को कहा और पब्लिक ने इकट्ठा करके राशन दे दिया और ट्रक भर के यहाँ पे ले ऐसे हो गया हाँ बहुत आसानी से ये सिर्फ तीन दिन में विधायक जी के कॉल पर हुआ ओके यहाँ पे तो नहीं ऐसे होता कि एक विधायक कहे और पब्लिक उसके कहने पे इतना राशन इकट्ठा करते हैं हाँ लोग कहें आम लोग तो हो जाता आ, काफी लोग है काफ़ी लोकप्रिय विधायक हैं वो हिंदू मुस्लिम सिख ईसाई सबको एक बराबरी नज़र से देखते हैं वो ओके ओके कितने ये दस ट्रक हैं ये दस कंटेनर हैं पूरे क्या क्या है सर इसमें इसके अंदर राशन का पूरा सामान दाल चावल तेल और बाद में मुफ्ती उस्मान साहब ने कहा कि मच्छरदानी और तिरपाल की ज़रूरत तो मतलब है तो मच्छरदानी और तिरपाल भी मतलब जो घर में जरूरत है वो सारी ले आए जी जी, जी। घर की ज़रूरत के पूरे सामान है और बाकायदा इसके पैकेट्स बनवाए विधायक जी ने अपनी नज़रों के सामने बनवाए पूरी टीम के सामने बनवाए पैकिंग उन्होंने सामने करवाई फिर उसके बाद रवाना करने आए हमें फिर उसके बाद और पता वीडियो से लगा आप लोगों को वीडियो से भी इतना कुछ वहाँ पे तबाही हुआ है हाँ ये वीडियो सोशल मीडिया के ज़रिए से बहुत ज़्यादा मालूम हुआ वहाँ पर क्या कहना चाहोगे यहाँ पे आए हो फिरोजपुर में हुँ, हुँ, हुँ. सर अब आए तो जब हम वहाँ जाके देखना चाहते हैं कि कैसा क्या तबाही आई है तो हम उसके लिए बहुत निंदा करते हैं ज़्यादा ज़्यादातर लोग उस समय भी ले आते हैं जब पानी होता है लेकिन मुझे लगता है जैसे अब पानी उतर रहा है अब ज़्यादा जरूरत थी लोगों को अभी आप बड़े सही टाइम पर लेके आए हो जी सर अब हमें जैसा पता चला हम उस हिसाब से लिया है अब आगे आगे देखेंगे क्या होता है बाकी और जरूरत पड़ेगी तो लेंगे यही है हाँ जी उसमें मेडिसिन भी है गाड़ियों में हम लोगों के जो कंटेनर आए हैं उसमें मेडिसिन भी है चप्पल भी है बच्चों के बड़ों के सब चीज़ें हैं ज़रूरत की जो भी चीज़ें हैं सब चीज़ें हैं उसमें कम्प्लीट है गाड़ियों में हमारे तिरपाल भी है मच्छरदानी है वगैरह वगैरह और सामान है वो भी है हर चीज़ ਬਿਲਕੁਲ ਤਾਂ ਸੀ ਵੀ ਧੰਨਵਾਦ ਕਰਦੇ ਆ ਇਹਨਾਂ ਵੀਰਾਂ ਦਾ ਜਿਹੜੇ ਵੀਰ ਇਹਨਾਂ ਨੇ ਕੋਈ ਇਹ ਨਹੀਂ ਦੇਖਿਆ ਵੀ ਕੋਈ ਮਸਜਬ ਚਾਹੇ ਕੋਈ ਮੁਸਲਿਮਾ ਚਾਹੇ ਕੋਈ ਸਿੱਖਾ ਚਾਹੇ ਕੋਈ ਵੀ ਆ ਉਹਨਾਂ ਨੇ ਇਹ ਨਹੀਂ ਦੇਖਿਆ ਕਿ ਪ੍ਰੋਬਲਮ ਇਹਨਾਂ ਦੇ ਆਈ ਆ ਤਾਂ ਸਾਡੇ ਵੀ ਪ੍ਰੋਬਲਮ ਆ ਆਪਦੀ ਪ੍ਰੋਬਲਮ ਸਮਝ ਕੇ ਇਹਨਾਂ ਨੇ ਔਰ ਇਹਨਾਂ ਦੇ ਵਿਧਾਇਕ ਸਾਹਿਬ ਨੇ ਇਹ ਟਰੱਕ ਭੇਜੇ ਨੇ ਔਰ ਮੈਂ ਵੀ ਹੈਰਾਨ ਆ ਵੀ ਵਿਧਾਇਕ ਸਾਹਿਬ ਨੇ 10 ਟਰੱਕ ਭੇਜਤੇ ਆ ਔਰ ਇੱਥੇ ਵਿਧਾਇਕ ਕਿਸੇ ਨੂੰ ਕਹਿ ਦਈਏ ਵਧਾਇਕ ਦੇ ਕਹਿਣ ਤੇ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਵੀ ਸ਼ਾਇਦ ਕੋਈ ਖਾਲੀ ਟਰਾਲੀ ਵੀ ਨਾ ਭੇਜੇ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਇੱਥੇ ਜਿਹੜੇ ਹਾਲਾਤ ਨੇ ਫਰੋਇਪਰ ਦੇ ਪਰ ਇੱਥੇ 10 ਟਰੱਕ ਵਧਾਇਕ ਦੇ ਨਾਮ ਤੇ ਜਾਨੀ ਕਿ ਵਧਾਇਕ ਨੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਅਪੀਲ ਕੀਤੀ ਪੁਪਾਲ ਦੇ ਵਧਾਇਕ ਨੇ ਪੁਪਾਲ ਦੇ ਰਹਿਣ ਵਾਲੇ ਔਰ ਲੋਕਾਂ ਨੇ ਇਹ ਜਿਹੜਾ ਹੈਗਾ ਟਰੱਕ ਭੇਜੇ ਔਰ ਵੇਖੋ ਫੈਨਸ ਕਲੱਬ ਲਿਖਿਆ ਆਰਿਫ ਮਸੂਦ ਫੈਨਸ ਕਲੱਬ ਫੈਨਸ ਕਲੱਬ ਜਾਨੀ ਕਿ ਜਿਹੜੇ ਐਮ ਐਲ ਏ ਸਾਹਿਬ ਦੇ ਫੈਨਸ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਸਾਰਿਆਂ ਨੇ ਪੈਸੇ ਇਕੱਠੇ ਕੀਤੇ 200 400000 500 ਜੋ ਵੀ ਕਿਸੇ ਦੀ ਸ਼ਰਧਾ ਸੀ ਔਰ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇਹ 10 ਟਰੱਕ ਭਰ ਕੇ ਇੱਧਰ ਫਿਰੋਜ਼ਪੁਰ ਭੇਜ ਦਿੱਤੇ ਔਰ ਅੱਜ ਇਹ ਟਰੱਕ ਇੱਥੇ ਫਿਰੋਜ਼ਪੁਰ ਪਹੁੰਚੇ ਨੇ ਔਰ ਇਹ ਸਾਰੇ ਵੀਰ ਇੱਥੇ ਹੁਣ ਪਿੰਡਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਜਾ ਕੇ ਦੇਖਣਗੇ ਕਿ ਕਿੰਨੀ ਇੱਕ ਮੁਸੀਬਤ ਆ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਕਿੰਨੀ ਇੱਕ ਪ੍ਰੋਬਲਮ ਆ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਔਰ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਉਹਨਾਂ ਦੀ ਮਦਦ ਕਰਨਗੇ और अस भी इन्हों का धनवाद करते हैं कि यहाँ ये इतने राशन लेके आए ने इन लोगों लैके आए ने इन्हों का बहुत बहुत धनवाद है सर आपका बहुत बहुत धन्यवाद आप लोग मुसीबत के समय हमारे साथ खड़े हो हमारे लोगों के साथ खड़े हो धन्यवाद आपका आपका भी बहुत बहुत धन्यवाद बिल्कुल धन्यवाद सर आपका हाँ शुक्रिया आप लोग कोई बोल देना धन्यवाद कर रहे हैं ठीक आप लोग साथ खड़े हो मुसीबत के टाइम अगर कोई साथ खड़े अच्छा लगता है ਹਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਵੀ ਅੱਛਾ ਲੱਗੇਗਾ ਮੈਨੂੰ ਵੀ ਅੱਛਾ ਲੱਗੇਗਾ ਕਾਫੀ ਅੱਛਾ ਲੱਗਦਾ ਹੈ ਮੁਸੀਬਤ ਕੇ ਬਿਲਕੁਲ ਤਾਂ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਕਰਦੇ ਅਸੀਂ ਇਹਨਾਂ ਦਾ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਇਹਨੇ ਟਰੱਕ ਲੈ ਕੇ ਆਏ ਆ ਫਰੋਸਪਰ ਦੇ ਵਿੱਚ ਐਂਟਰ ਹੋਏ ਨੇ ਥੋੜੀ ਦੇਰ ਦੇ ਵਿੱਚ ਟਰੱਕ ਵੰਡੇ ਵੀ ਜਾਣਗੇ ਔਰ ਤੁਹਾਡੀ ਇਸ ਬਾਰੇ ਕੀ رائے ਹੈਗੀ ਆ ਉਹ ਵੀ ਕਮੈਂਟ ਦੇ ਵਿੱਚ ਜਰੂਰ ਦੇਣਾ ਫਰੋਸਪਰ ਤੋਂ ਕੈਮਰਾ ਪਰਸਨ ਦੇ ਨਾਲ ਸੁਖਵਿੰਦਰ ਸਿੰਘ